कोंडागांव चुनाव ल लेके राजनीतिक दल मन के बिछिस बिसात। भाजपा अउ कांग्रेस अपन-अपन प्रत्याशी घोषित करे के बाद आज नामांकन के अंतिम दिन जम्मो एक संग नामांकन दाखिल के पहिली करही बड़का शक्ति प्रदर्शन। प्रदेश म 1 दिसंबर ले धान खरीदी के हो गए हे शुरुआत। धान खरीदी के शुरुआत होत ही वनांचल क्षेत्र मन म बिचौलिया मन भी हो गए हे सक्रिय। मुंगेली के ग्राम खुड़िया म धान के अवैध भंडारण के सूचना म एसडीएम मेनका प्रधान ह छापा मार के दू अलग-अलग ठिकाना ले 106 बोरी धान जब्त कर करिस मामला दर्ज। राजनांदगांव म अंतर्राज्यीय सीमा तीर बोरतलाव पुलिस ह चेकिंग के दौरान अवैध रूप ले शराब के परिवहन करत इनोवा कार ल करिस जब्त। कार ले 30 पेटी गोवा अंग्रेजी शराब होइस बरामद। गरियाबंद म धान खरीदी के दूसर दिन समिति के औचक निरीक्षण के दौरान एसडीएम ल समिति प्रबंधन कना बड़े संख्या म मिले हे ऋण पुस्तिका, जेला एसडीएम के सुपुर्द करत हुए देहे गइस जांच के आदेश। ओमिक्रॉन ह भारत म दे दिए हे दस्तक, उहें हाई अलर्ट म हे छत्तीसगढ़। अही बीच विदेश ले लहुटे के बाद 18 लोगन के होइस मोबाइल बंद। अब प्रशासन के आघू ओमन ल खोजे म हो गए मुसीबत। पतासाजी खातिर स्वास्थ्य विभाग ह पुलिस ल सौंपिस लिस्ट। बिलासपुर म कोरोना वायरस के खतरनाक स्ट्रेन ओमिक्रॉन ल लेके स्वास्थ्य विभाग होइस सतर्क। विदेश ले लहुटे लोगन के खास निगरानी, ट्रैकिंग के संग होवत हे टेस्टिंग भी। गुरुवार के एके दिन 10 लोगन आइन वापिस, सैंपल लेके करे गइस होम आइसोलेट। जवाद तूफान के कारण छत्तीसगढ़ के कई हिस्सा मन म कल हो सकत हे भारी बरसा। बरसा के संगे संग प्रदेश के कई जिला म पड़ सकत हे कड़ाका के ठंड। मौसम विभाग करिस अलर्ट जारी। दुर्ग पुलिस ऑपरेशन मुस्कान के तहत करिस सराहनीय काम। खुर्सीपार पुलिस ह नाबालिग के अपहरण कर भागत किडनैपर के 30 घंटा तक लगभग 2500 किलोमीटर पीछा कर पुणे बस स्टैंड म एक नाबालिग आरोपी ल पकड़िस, जेकर कब्जा ले 14 वर्षीय नोनी ल छोड़ा के परिजन ल सौंपिस। पत्थलगांव नगर पंचायत उपाध्यक्ष श्याम नारायण गुप्ता ऊपर पॉक्सो एक्ट के तहत अपराध होइस दर्ज। पूर्व नौकरानी अपन बेटी संग छेड़छाड़ करे के लगाइस आरोप।